اتل ما أوحي إليك من الكتاب وأقم الصلاة إن الصلاة تنهى عن الفحشاء والمنكر ولذكر الله أكبر والله يعلم ما تصنعون। हिन किताब जी तिलावत कर जेको तुंहिंजी तरफ़ वही कयो वियो आहे ऐं नमाज़ क़ाइम कर। बेशक नमाज़ बेहयाई ऐं बुरी ॻाल्हि खां रोके थी ऐं बेशक अल्लाह जो ज़िक्र सभ खां वॾो आहे ऐं अल्लाह ॼाणे थो जेको तव्हां कयो था। ولا تجادلوا أهل الكتاب إلا بالتي هي أحسن إلا الذين ظلموا منهم وقولوا آمنا بالذي أنزل إلينا وأنزل إليكم وإلهنا وإلهكم واحد ونحن له مسلمون। ऐं मुसलमानो किताब वारनि सां बहस न कयो पर बहितर अंदाज सां सिवाय उन्हनि मां ज़ालिमनि जे ऐं चओ असां उन ते ईमान आंदो जेको असांजी तरफ़ नाज़िल कयो वियो ऐं जेको तव्हांजी तरफ़ नाज़िल कयो वियो ऐं असांजो ऐं तव्हांजो माबूद हिकु आहे ऐं असां उन जा फर्माबरदार आहियूं। وكذلك أنزلنا إليك الكتاب فالذين آتيناهم الكتاب يؤمنون به ومن هؤلاء من يؤمن به وما يجحد بآياتنا إلا الكافرون। ऐं हबीब अहिड़ी तरह असां अव्हां जी तरफ़ किताब लाथो सो जिन खे असां किताब अता कयो से उन ते ईमान आणनि था ऐं कुझु हिननि ॿियनि मां आहिनि जेकी उन ते ईमान आणनि था ऐं काफ़िर ई असांजी आयतुनि जो इनकार कनि था। وما كنت تتلو من قبله من كتاب ولا تخطه بيمينك إذا لارتاب المبطلون। ऐं इन खां पहिरियां तूं को किताब न पढ़ंदो हैं ऐं न ई पंहिंजे सिधे हथ सां उन खे लिखंदो हैं। जेकॾहिं ईअं ई हुजे हा त उन वक़्तु बातिल वारा ज़रूर शक कनि हा। بل هو آيات بينات في صدور الذين أوتوا العلم وما يجحد بآياتنا إلا الظالمون। बल्कि ही उन्हनि माण्हुनि जे सीननि में रोशन निशानियूं आहिनि जिन खे इल्मु ॾिनो वियो ऐं असांजी आयतुनि जो इनकार सिर्फ़ ज़ालिम माण्हू कनि था। وقالوا لولا أنزل عليه آيات من ربه قل إنما الآيات عند الله وإنما أنا نذير مبين। ऐं काफ़िरनि चयो इन ते संदन रब जे तरफ़ खां निशानियूं छो न लथियूं। अव्हां फरमायो निशानियूं त अल्लाह वटि ई आहिनि ऐं मां त साफ़ ड्रेजारण वारो आहियां। أولم يكفهم أنا أنزلنا عليك الكتاب يتلى عليهم إن في ذلك لرحمة وذكرى لقوم يؤمنون। ऐं छा इन्हनि खे इहा ॻाल्हि काफ़ी नाहे त असां अव्हां ते किताब लाथो जेको इन्हनि ते पढ़ियो वञे थो। बेशक इन में ईमान वारनि जे लाइ रहमत ऐं नसीहत आहे।
قل كفى بالله بيني وبينكم شهيدا يعلم ما في السماوات والأرض والذين آمنوا بالباطل وكفروا بالله أولئك هم الخاسرون अव्हां फरमायो मुंहिंजे ऐं तव्हांजे विच में अल्लाह गवाह काफ़ी आहे। उहो ॼाणे थो जेको कुझु आसमाननि ऐं ज़मीन में आहे ऐं बातिल ते ईमान आणण वारा ऐं अल्लाह जा मुनकिर ई नुक़सान खणण वारा आहिनि। ويستعجلونك بالعذاب ولولا أجل مسمى لجاءهم العذاب وليأتينهم بغتة وهم لا يشعرون ऐं अव्हां खां अज़ाब जी जल्दी कनि था ऐं जेकॾहिं हिकु मुक़रर मुद्दत न हुजे हा त ज़रूर इन्हनि ते अज़ाब अची वञे हा ऐं ज़रूर इन्हनि ते ओचितो अज़ाब ईंदो ऐं इन्हनि खे ख़बर बि न हूंदी। يستعجلونك بالعذاب وإن جهنم لمحيطة بالكافرين अव्हां खां अज़ाब जी जल्दी कनि था ऐं बेशक जहन्नम काफ़िरनि खे घेरो कंदड़ आहे। يوم يغشاهم العذاب من فوقهم ومن تحت أرجلهم ويقول ذوقوا ما كنتم تعملون जंहिं ॾींहुं अज़ाब इन्हनि खे इन्हनि जे मथां खां ऐं इन्हनि जे पेरनि जे हेठां खां ढकींदो ऐं अल्लाह फरमाईंदो पंहिंजे अमलनि जो मज़ो चखो। يا عبادي الذين آمنوا إن أرضي واسعة فإياي فاعبدون ए मुंहिंजा मोमिन बानो बेशक मुंहिंजी ज़मीन वसी आहे सो मुंहिंजी ई बंदगी कयो। كل نفس ذائقة الموت ثم إلينا ترجعون हर साह खे मौत जो मज़ो चखणो आहे पोइ असांजे ई तरफ़ तव्हां फेरिया वेंदो। والذين آمنوا وعملوا الصالحات لنبوئنهم من الجنة غرفا تجري من تحتها الأنهار خالدين فيها نعم أجر العاملين ऐं बेशक जिन ईमान आंदो ऐं उन्हनि चङा कम कया ज़रूर असां उन्हनि खे जन्नत जे माड़ियुनि में जगह ॾींदासीं जिन जे हेठां नहरूं वहंदियूं हूंदियूं हमेशा उन्हनि में रहंदा। अमल करण वारनि जे लाइ कहिड़ो न चङो अजर आहे। الذين صبروا وعلى ربهم يتوكلون जिन सबर कयो ऐं पंहिंजे रब ते ई भरोसो कनि था। وكأين من دابة لا تحمل رزقها الله يرزقها وإياكم وهو السميع العليم ऐं ज़मीन ते केतिरा ई हलण वारा आहिनि जेकी पंहिंजी रोज़ी गॾु खणी नथा हलनि बल्कि अल्लाह ई इन्हनि खे ऐं तव्हां खे रोज़ी ॾींदो आहे ऐं उहो ई ॿुधण वारो ॼाणण वारो आहे। ولئن سألتهم من خلق السماوات والأرض وسخر الشمس والقمر ليقولن الله فأنى يؤفكون ऐं जेकॾहिं तूं इन्हनि खां पुछीं त आसमान ऐं ज़मीन कंहिं बणाया ऐं सिज ऐं चंड खे कंहिं कम में लॻायो
त ज़रूर चवंदा अल्लाह, पोइ काॾे ऊंधा फिरिया वञनि था। الله يبسط الرزق لمن يشاء من عباده ويقدر له إن الله بكل شيء عليم। अल्लाह पंहिंजे बाननि मां जंहिं जे लाइ चाहींदो आहे रिज़िक वसी कंदो आहे ऐं तंग कंदो आहे जंहिं जे लाइ चाहींदो आहे। बेशक अल्लाह सभु कुझु ॼाणण वारो आहे। ولئن سألتهم من نزل من السماء ماء فأحيا به الأرض من بعد موتها ليقولن الله قل الحمد لله بل أكثرهم لا يعقلون। ऐं जेकॾहिं तूं इन्हनि खां पुछीं त कंहिं आसमान मां पाणी लाथो पोइ उन जे ज़रिए ज़मीन खे मुअल हुअण खां बाद ज़िंदा कयो, ज़रूर चवंदा अल्लाह। अव्हां फरमायो सभु तारीफ़ूं अल्लाह जे लाइ आहिनि, बल्कि इन्हनि मां घणा नथा सम्झनि। وما هذه الحياة الدنيا إلا لهو ولعب وإن الدار الآخرة لهي الحيوان لو كانوا يعلمون। ऐं ही दुनिया जी ज़िंदगी त सिर्फ़ रांद रूंद आहे ऐं बेशक आख़िरत जो घर ज़रूर इहा ई सची ज़िंदगी आहे। कहिड़ो न चङो हो जेकॾहिं इहे ई ॼाणनि हा। فإذا ركبوا في الفلك دعوا الله مخلصين له الدين فلما نجاهم إلى البر إذا هم يشركون। पोइ जॾहिं माण्हू ॿेड़ीअ में सवार थींदा आहिनि त अल्लाह खे पुकारींदा आहिनि हिन हाल में जो उन्ही जे लाइ दीन खे ख़ालिस कंदा आहिनि। पोइ जॾहिं उहो इन्हनि खे ख़ुश्कीअ जी तरफ़ बचाए आणींदो आहे त उन वक़्तु शिरक करण लॻंदा आहिनि। ليكفروا بما آتيناهم وليتمتعوا فسوف يعلمون। त जीअं असांजे ॾिनल नेमत जी नाशुक्री कनि ऐं त जीअं इहे फ़ाइदो खणनि सो अन क़रीब ॼाणींदा। أولم يروا أنا جعلنا حرما آمنا ويتخطف الناس من حولهم أفبالباطل يؤمنون وبنعمة الله يكفرون। ऐं छा इन्हनि इहो न ॾिठो त असां हुरमत वारी ज़मीन अमन ऐं अमान वारी बणाई ऐं उन जे आस पास वारा माण्हू खंबे खयां था वञनि, सो छा इहे बातिल ते यकीन कनि था ऐं अल्लाह जी नेमत जी नाशुक्री कनि था। ومن أظلم ممن افترى على الله كذبا أو كذب بالحق لما جاءه أليس في جهنم مثوى للكافرين। ऐं इन खां वधीक ज़ालिम केर जेको अल्लाह ते कूड़ हणे या हक़ खे कूड़ो करे जॾहिं उहो उन वटि अचे, छा काफ़िरनि जे लाइ जहन्नम में ठिकाणो नाहे। والذين جاهدوا فينا لنهدينهم سبلنا وإن الله لمع المحسنين। ऐं जिन असांजी राह में कोशिश कई ज़रूर उन्हनि खे पंहिंजा रस्ता ॾेखारींदासीं ऐं बेशक
अल्लाह नेकन सां गॾु आहे। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाह जे नाले सां शुरू जेको निहायत मेहरबान रहमत वारो आहे। अलिफ लाम मीम। अलिफ लाम मीम। गुलिबतिर रूम। रूमी मग़लूब थिया। फी अदनल अर्दि वहुम मिन बअदि ग़लबिहिम सयग़लिबून। क़रीबी ज़मीन में ऐं उहे पंहिंजी शिकस्त खां पोइ अनक़रीब ग़ालिब अची वेंदा। फी बिद्अ सिनीन लिल्लाहिल अम्रु मिन क़ब्लु व मिन बअदु व यौमइज़िन यफ़रहुल मुअ्मिनून। कुछ सालनि में पहिरियां ऐं पोइ हुकुम अल्लाह जो ई आहे ऐं उन ॾींहुं ईमान वारा ख़ुशि थींदा। बिनस्रिल्लाहि यंसुरु मन यशाअ व हुवल अज़ीज़ुर रहीम। अल्लाह जी मदद सां उहो जंहिंजी चाहे मदद कंदो आहे ऐं उहो ई ग़ालिब मेहरबान आहे। वअदल्लाहि ला युख़्लिफ़ुल्लाहु वअदहु वलाकिन्न अक्सरन्नासि ला यअलमून। अल्लाह जो वाइदो आहे, अल्लाह पंहिंजे वाइदे जे ख़िलाफ़ नाहे कंदो, पर घणा माण्हू ॼाणनि नथा। यअलमून ज़ाहिरन मिनल हयातिद दुनिया वहुम अनिल आखिरति हुम गाफिलून। अखियुनि जे आदो जी दुनियावी ज़िंदगी खे ॼाणनि था ऐं उहे आख़िरत खां बिल्कुलु गाफ़िल आहिनि। अवलम यतफक्करू फी अनफुसिहिम मा खलक़ल्लाहु अस्समावाति वल अर्द वमा बैनहुमा इल्ला बिलहक़्क़ि व अजलिन मुसम्मा व इन्न कसीरन मिनन नासि बिलिक़ाइ रब्बिहिम लकाफ़िरून। छा इन्हनि पंहिंजे दिलनि में गौर ऐं फ़िक्र नाहे कयो त अल्लाह आसमाननि ऐं ज़मीन ऐं जेको कुझु इन्हनि जे विच में आहे सभिनी खे हक़ ऐं हिकु मुक़रर मुद्दत सां गॾु पैदा कयो ऐं बेशक घणाई माण्हू पंहिंजे रब सां मिलण जा मुनकिर आहिनि। अवलम यसीरू फिल अर्दि फयंज़ुरू कैफ़ कान आक़िबतुल लज़ीन मिन क़ब्लिहिम कानू अशद्द मिनहुम क़ुव्वतन व असारुल अर्द वअमरूहा अक्सर मिम्मा अमरूहा वजाअतहुम रुसुलुहुम बिलबय्यिनात फमा कान अल्लाहु लियज़्लिमहुम वलाकिन कानू अनफुसहुम यज़्लिमून। ऐं छा इन्हनि ज़मीन में सफ़र न कयो जो ॾिसनि हा त इन्हनि खां पहिरियां माण्हुनि जो अंजाम कीअं थियो। इहे इन्हनि खां वधीक ताक़तवर हुआ ऐं इन्हनि ज़मीन में हर हलाया ऐं इन्हनि ज़मीन खे उन खां वधीक आबाद कयो जेतिरो हिननि आबाद कयो आहे ऐं इन्हनि जा रसूल इन्हनि वटि रोशन निशानियूं खणी आया। पोइ अल्लाह जो इहो शान न हो जो इन्हनि ते ज़ुल्म करे हा। हाओ इहे पाण ई पंहिंजे जानियुनि ते ज़ुल्म कंदा हुआ। ثم كان عاقبة الذين أساءوا السوء أن كذبوا
بآيات الله وكانوا بها يستهزئون सो बुराई करण वारनि जो अंजाम सभ खां बुरो थियो छो त इन्हनि अल्लाह जी आयतुनि खे कूड़ो कयो ऐं इहे उन्हनि आयतुनि जो मज़ाक उॾाईंदा हुआ الله يبدأ الخلق ثم يعيده ثم إليه ترجعون अल्लाह पहिरियां बणाए थो पोइ उहो ॿीहर बणाईंदो पोइ उन जे तरफ़ तव्हां फेरिया वेंदो ويوم تقوم الساعة يبلس المجرمون ऐं जंहिं ॾींहुं क़यामत क़ाइम थींदी मुजरिम मायूस थी वेंदा ولم يكن لهم من شركائهم شفعاء وكانوا بشركائهم كافرين ऐं इन्हनि जा शरीक इन्हनि जा सिफारशी न हूंदा ऐं उहे पंहिंजे शरीकनि खां मुनकिर थी वेंदा ويوم تقوم الساعة يومئذ يتفرقون ऐं जंहिं ॾींहुं क़यामत क़ाइम थींदी उन ॾींहुं माण्हू अलॻि थी वेंदा فأما الذين آمنوا وعملوا الصالحات فهم في روضة يحبرون सो जिन ईमान आंदो ऐं उन्हनि चङा कम कया त उहे जन्नत जे बाग़नि में ख़ुशि रखिया वेंदा وأما الذين كفروا وكذبوا بآياتنا ولقاء الآخرة فأولئك في العذاب محضرون ऐं जेकी काफ़िर थिया ऐं उन्हनि असांजी आयतुनि ऐं आख़िर जे मिलण खे कूड़ो भायो पोइ उहे अज़ाब में हाज़िर कया वेंदा فسبحان الله حين تمسون وحين تصبحون पोइ अल्लाह जी पाकाई बयान कयो जॾहिं शाम कयो ऐं जॾहिं सुबुह कयो وله الحمد في السماوات والأرض وعشيا وحين تظهرون ऐं उन्ही जे लाइ तारीफ़ आहे आसमाननि ऐं ज़मीन में ऐं उन वक़्तु जॾहिं ॾींहं जो कुझु हिसो बाक़ी हुजे ऐं जॾहिं तव्हां मंझंदि कयो يخرج الحي من الميت ويخرج الميت من الحي ويحيي الأرض بعد موتها وكذلك تخرجون उहो जीअरे खे मुअल मां कढे थो ऐं मुअल खे जीअरे मां कढे थो ऐं ज़मीन खे उन जे मुर्दा थियण खां बाद जीआरे थो ऐं ईअं ई तव्हां क़ब्रुनि मां कढिया वेंदो ومن آياته أن خلقكم من تراب ثم إذا أنتم بشر تنتشرون ऐं उन जे निशाननि मां आहे त उन तव्हां खे मिटीअ मां पैदा कयो सो तॾहिं तव्हां इंसान आहियो जेकी दुनिया में पखेड़ियल आहियो ومن آياته أن خلق لكم من أنفسكم أزواجا لتسكنوا إليها وجعل بينكم مودة ورحمة إن في ذلك لآيات لقوم يتفكرون ऐं उन जे निशाननि मां आहे त उन तव्हां जे लाइ तव्हां जे ई जिन्स मां जोड़ा ठाहिया त जीअं तव्हां इन्हनि मां आराम वठो ऐं तव्हां जे विच में मोहबत ऐं रहमत रखी बेशक इन में गौर ऐं फिक्र करण वारनि जे लाइ निशानियूं आहिनि ومن آياته خلق السماوات والأرض واختلاف ألسنتكم وألوانكم إن
في ذلك لآيات للعالمين ऐं आसमाननि ऐं ज़मीन जी पैदाइश ऐं तव्हांजे ॿोलियुनि ऐं रंगनि जो अलॻि अलॻि हुजणु उन जे निशाननि मां आहे। बेशक इन में इल्म वारनि जे लाइ निशानियूं आहिनि। ومن آياته منامكم بالليل والنهار وابتغاؤكم من فضله إن في ذلك لآيات لقوم يسمعون ऐं राति ऐं ॾींहं में तव्हांजो सुम्हणु ऐं उन जो फज़ल तलाश करणु उन जे निशाननि मां आहे। बेशक इन में ॿुधण वारनि जे लाइ निशानियूं आहिनि। ومن آياته يريكم البرق خوفا وطمعا وينزل من السماء ماء فيحيي به الأرض بعد موتها إن في ذلك لآيات لقوم يعقلون ऐं उन जे निशाननि मां आहे त तव्हांखे ड्रेजारण ऐं बारिश जी उमीद ॾियारण जे लाइ बिजली ॾेखारींदो आहे ऐं आसमान मां पाणी लाहींदो आहे, पोइ उन जे ज़रिए ज़मीन खे उन जे मरी वञण खां बाद जीआरींदो आहे। बेशक इन में अक़ुल वारनि जे लाइ निशानियूं आहिनि। ومن آياته أن تقوم السماء والأرض بأمره ثم إذا دعاكم دعوة من الأرض إذا أنتم تخرجون ऐं इन जे निशाननि मां आहे त उन जे हुकुम सां आसमान ऐं ज़मीन क़ाइम आहिनि। सो जॾहिं तव्हांखे ज़मीन मां हिकु सॾु कंदो तॾहिं ई तव्हां निकिरी पवंदो। وله من في السماوات والأرض كل له قانتون ऐं उन जी मिल्कियत में आहिनि जेकी बि आसमाननि ऐं ज़मीन में आहिनि, सभु उन जे हुकुम हेठि आहिनि। وهو الذي يبدأ الخلق ثم يعيده وهو أهون عليه وله المثل الأعلى في السماوات والأرض وهو العزيز الحكيم ऐं उहो ई आहे जेको पहिरियां बणाए थो पोइ उन्हनि खे ॿीहर बणाईंदो ऐं तव्हांजे अकुलनि जे एतबार सां ॿियो भेरो बणाइण अल्लाह ते पहिरियों भेरो बणाइण खां वधीक आसान आहे। ऐं आसमाननि ऐं ज़मीन में सभ खां बुलंद शान उन ई जो आहे ऐं उहो ई इज़त वारो हिकमत वारो आहे। ضرب لكم مثلا من أنفسكم هل لكم مما ملكت أيمانكم من شركاء فيما رزقناكم فأنتم فيه سواء تخافونهم كخيفتكم أنفسكم كذلك نفصل الآيات لقوم يعقلون अल्लाह तव्हांजे लाइ पाण तव्हांजे पंहिंजे हाल खां हिकु मिसाल बयान फरमायो आहे। उहो ही त असां तव्हांखे जेको रिज़िक ॾिनो आहे, छा तव्हांजे ग़ुलामनि मां को इन में तव्हांजो हिन तरह शरीक आहे त तव्हां ऐं उहे इन रिज़िक में बराबर शरीक थी वञो। तव्हां इन्हनि ग़ुलामनि जी शिरकत खां ईअं डिॼो था जीअं तव्हां पाण में हिक ॿिए खां डिॼो था।
असां अकुल वारनि जे लाइ अहिड़ी तरह तफ़सील सां निशानियूं बयान फरमाईंदा आहियूं। بل اتبع الذين ظلموا أهواءهم بغير علم فمن يهدي من أضل الله وما لهم من ناصرين बल्कि ज़ालिमनि जहालत सां पंहिंजी ख़्वाहिशुनि जी पैरवी कई, पोइ जंहिंखे अल्लाह गुमराह कयो हुजे उनखे केरु हिदायत ॾेई सघे थो ऐं इन्हनि जो को मददगार नाहे। فأقم وجهك للدين حنيفا فطرة الله التي فطر الناس عليها لا تبديل لخلق الله ذلك الدين القيم ولكن أكثر الناس لا يعلمون पोइ हर बातिल खां जुदा थी पंहिंजो चेहरो अल्लाह जी इताअत जे लाइ सिधो रख। ही अल्लाह जी पैदा कयल फितरत आहे जंहिं ते उन माण्हुनि खे पैदा कयो। अल्लाह जी ठाहियल में तब्दीली न कजां, इहो ई सिधो दीन आहे, पर घणा माण्हू नथा ॼाणनि। منيبين إليه واتقوه وأقيموا الصلاة ولا تكونوا من المشركين उन जी तरफ़ तौबा कंदे ऐं उन खां टिजो ऐं नमाज़ क़ाइम कयो ऐं मुशरिकनि मां न थिजो। من الذين فرقوا دينهم وكانوا شيعا كل حزب بما لديهم فرحون उन्हनि माण्हुनि मां न थिजो जिन पंहिंजे दीन खे टुकड़ा टुकड़ा करे छॾियो ऐं पाण में टोला टोला थी विया। हर टोलो इन ते ख़ुशि आहे जो उन्हनि वटि आहे। وإذا مس الناس ضر دعوا ربهم منيبين إليه ثم إذا أذاقهم منه رحمة إذا فريق منهم بربهم يشركون ऐं जॾहिं माण्हुनि खे तकलीफ़ पहुचंदी आहे त पंहिंजे रब खे उन जी तरफ़ रुजू कंदे पुकारींदा आहिनि। पोइ जॾहिं उहो इन्हनि खे पाण वटां रहमत जो मज़ो चखाईंदो आहे त उन वक़्तु इन्हनि मां हिकु टोलो पंहिंजे रब जो शरीक ठाहिण लॻंदो आहे। ليكفروا بما آتيناهم فتمتعوا فسوف تعلمون त जीअं असांजे ॾिनल जी नाशुक्री कनि त फ़ाइदो खणी वठो, पोइ अनक़रीब तव्हां ॼाणींदो। أم أنزلنا عليهم سلطانا فهو يتكلم بما كانوا به يشركون या छा असां इन्हनि ते को दलील लाथो आहे जो उहो दलील इन्हनि खे असांजा शरीक ॿुधाए रहियो आहे। وإذا أذقنا الناس رحمة فرحوا بها وإن تصبهم سيئة بما قدمت أيديهم إذا هم يقنطون ऐं जॾहिं असां माण्हुनि खे रहमत जो मज़ो चखराईंदा आहियूं त उन ते ख़ुशि थी वेंदा आहिनि ऐं जेकॾहिं इन्हनि खे संदन हथनि जी अॻिते मोकिलियल अमलनि जी सबब का बुराई पहुचे त उन वक़्तु इहे नाउमीद थी वेंदा आहिनि। أولم يروا أن الله يبسط الرزق لمن يشاء ويقدر إن في ذلك لآيات لقوم يؤمنون ऐं छा इन्हनि न ॾिठो त अल्लाह रिज़्क़ वसी फरमाईंदो आहे जंहिं जे लाइ चाहींदो आहे ऐं तंग फरमाईंदो आहे
बेशक इन में ईमान वारनि जे लाइ निशानियूं आहिनि। فآت ذا القربى حقه والمسكين وابن السبيل ذلك خير للذين يريدون وجه الله وأولئك هم المفلحون। पोइ रिश्तेदारनि खे उन्हनि जो हक़ ॾियो ऐं मिसकीननि ऐं मुसाफ़िरनि खे बि। ही उन्हनि माण्हुनि जे लाइ बहितर आहे जेकी अल्लाह जी रिज़ा चाहींदा आहिनि ऐं उहे ई माण्हू कामयाब थियण वारा आहिनि। وما آتيتم من ربا ليربو في أموال الناس فلا يربو عند الله وما آتيتم من زكاة تريدون وجه الله فأولئك هم المضعفون। ऐं जेको माल तव्हां माण्हुनि खे ॾियो त जीअं उहो माण्हुनि जे मालनि में वधंदो रहे सो उहो अल्लाह वटि नाहे वधंदो। ऐं जेका तव्हां अल्लाह जी रिज़ा चाहींदे ज़कात ॾींदा आहियो सो उहे ई माण्हू पंहिंजा माल वधाइण वारा आहिनि। الله الذي خلقكم ثم رزقكم ثم يميتكم ثم يحييكم هل من شركائكم من يفعل من ذلكم من شيء سبحانه وتعالى عما يشركون। अल्लाह ई आहे जंहिं तव्हां खे पैदा कयो, पोइ तव्हां खे रोज़ी ॾिनी, पोइ तव्हां खे मारींदो, पोइ तव्हां खे ज़िंदा कंदो। छा तव्हां जे शरीकनि में बि को अहिड़ो आहे जेको इन्हनि कमनि मां कुझु करे सघे? अल्लाह इन्हनि जे शिरक खां पाक ऐं बुलंद ऐं आला आहे। ظهر الفساد في البر والبحر بما كسبت أيدي الناس ليذيقهم بعض الذي عملوا لعلهم يرجعون। खुशकी ऐं तरीअ में फसाद ज़ाहिर थी वियो इन्हनि बुराइनि जे सबबु जेकी माण्हुनि जे हथनि कमायूं त जीअं अल्लाह इन्हनि खे इन्हनि जे कमनि जो मज़ो चखाए त जीअं इहे मुड़ी वञनि। قل سيروا في الأرض فانظروا كيف كان عاقبة الذين من قبل كان أكثرهم مشركين। अवां फरमायो ज़मीन ते हली ॾिसो त इन्हनि खां अॻियनि माण्हुनि जो कहिड़ो अंजाम थियो। इन्हनि में घणा माण्हू मुशरिक हुआ। فأقم وجهك للدين القيم من قبل أن يأتي يوم لا مرد له من الله يومئذ يصدعون। सो उन ॾींहं जे अचण खां पहिरियों पंहिंजो मुंहुं दीन मुस्तक़ीम जे लाइ सिधो कयो जंहिं ॾींहं खे अल्लाह जी तरफ़ खां हटणो न आहे। उन ॾींहुं माण्हू जुदा जुदा थी वेंदा। من كفر فعليه كفره ومن عمل صالحا فلأنفسهم يمهدون। जंहिं कुफर कयो त उन जे कुफर जो वबाल उन ई ते आहे ऐं जेकी चङा कम कनि उहे पंहिंजे ई लाइ तयारी करे रहिया आहिनि। ليجزي الذين آمنوا وعملوا الصالحات من فضله إنه لا يحب الكافرين। त जीअं अल्लाह उन्हनि माण्हुनि खे पंहिंजे फज़ल सां जज़ा अता फरमाए ऐं जिन ईमान आंदो ऐं चङा कम कयाऊं बेशक उहो काफ़िरनि खे पसंदि नाहे कंदो। ومن آياته أن يرسل الرياح مبشرات وليذيقكم
من رحمته وليذيقكم من رحمته ولتجري الفلك بأمره ولتبتغوا من فضله ولعلكم تشكرون ऐं उन जे निशाननि मां आहे त उहो ख़ुशख़बरी ॾींदड़ हवाऊं मोकिलींदो आहे ऐं त जीअं तव्हां खे पंहिंजी रहमत जो मज़ो चखाए या त जीअं उन जे हुकुम सां ॿेड़ी हले या त जीअं तव्हां उन जो फज़ल तलाश कयो या त जीअं तव्हां शुक्रगुज़ार थी वञो وَلَقَدْ أَرْسَلْنَا مِن قَبْلِكَ رُسُلًا إِلَى قَوْمِهِمْ فَجَاءُوهُم بِالْبَيِّنَاتِ فَانتَقَمْنَا مِنَ الَّذِينَ أَجْرَمُوا وَكَانَ حَقًّا عَلَيْنَا نَصْرُ الْمُؤْمِنِينَ ऐं बेशक असां तव्हां खां पहिरियां केतिरा ई रसूल इन्हनि जी क़ौम जी तरफ़ मोकिलिया त उहे इन्हनि वटि वाज़िह निशानियूं खणी आया पोइ असां मुजरिमनि खां बदिलो वरितो ऐं मुसलमाननि जी मदद करण असांजे ज़िम्मे करम ते आहे الله الذي يرسل الرياح فتثير سحابا فيبسطه في السماء كيف يشاء ويجعله كسفا فترى الودق يخرج من خلاله فإذا أصاب به من يشاء من عباده إذا هم يستبشرون अल्लाह ई आहे जेको हवाउनि खे मोकिले थो त उहे हवाऊं ककर उभारींदियूं आहिनि पोइ अल्लाह उन ककर खे आसमान में जीअं चाहींदो आहे फहिलाए छॾींदो आहे ऐं कॾहिं उन खे टुकड़ा टुकड़ा करे छॾींदो आहे पोइ तूं ॾिसीं थो त उन जे विच मां बारिश निकिरंदी आहे पोइ जॾहिं पंहिंजे बाननि मां जंहिंखे चाहींदो आहे उन ताईं उहा बारिश पहुचाईंदो आहे सो तॾहिं उहे ख़ुशि थी वेंदा आहिनि وَإِن كَانُوا مِن قَبْلِ أَن يُنَزَّلَ عَلَيْهِم مِّن قَبْلِهِ لَمُبْلِسِينَ जेतोणीकि इन बारिश जे लाहिण खां पहिरियां इहे वॾा ना उम्मीद हूंदा आहिनि فانظر إلى آثار رحمة الله كيف يحيي الأرض بعد موتها إن ذلك لمحيي الموتى وهو على كل شيء قدير पोइ अल्लाह जी रहमत जा निशान ॾिस त उहो कीअं ज़मीन खे मरी वञण खां पोइ जीआरींदो आहे बेशक उहो मुअल्लनि खे जीआरण वारो आहे ऐं उहो हर शइ ते क़ादिर आहे وَلَئِنْ أَرْسَلْنَا رِيحًا فَرَأَوْهُ مُصْفَرًّا لَظَلُّوا مِن بَعْدِهِ يَكْفُرُونَ ऐं जेकॾहिं असां का हवा मोकिलियूं जंहिंसां इहे फसलनि खे हेॾो ॾिसनि त ज़रूर उन खां पोइ नाशुक्री करण लॻंदा فإنك لا تسمع الموتى ولا تسمع الصم الدعاء إذا ولوا مدبرين सो बेशक तूं मुअल्लनि खे नथो ॿुधाए सघीं ऐं न ॿोड़नि खे सॾु ॿुधाए सघीं थो जॾहिं इहे पुठी ॾेई फिरनि وما أنت بهاد العمي عن ضلالتهم إن تسمع إلا من يؤمن بآياتنا فهم مسلمون ऐं न तूं अंधनि खे इन्हनि जे गुमराही खां सिधो रस्तो ॾेखारे सघीं थो सो तूं इन ई खे ॿुधाए सघीं थो जेकी असांजी आयतुनि ते ईमान आणनि था पोइ उहे फर्माबरदार आहिनि الله الذي خلقكم من
ضعف ثم جعل من بعد ضعف قوة ثم جعل من بعد قوة ضعفا وشيبة يخلق ما يشاء وهو العليم القدير. अल्लाह ई आहे जंहिं तव्हां खे कमज़ोर पैदा कयो, पोइ तव्हां खे कमज़ोरी खां बाद कुवत बख़्शी, पोइ कुवत खां बाद कमज़ोरी ऐं पोढ़ाइप ॾिनी. उहो जेको चाहींदो आहे पैदा कंदो आहे. उहो ई इल्म वारो वॾी कुदरत वारो आहे. ويوم تقوم الساعة يقسم المجرمون ما لبثوا غير ساعة كذلك كانوا يؤفكون. ऐं जंहिं ॾींहुं क़यामत क़ाइम थींदी, मुजरिम कसम खणंदा त उहे त सिर्फ़ हिकु घड़ी ई रहिया आहिनि. अहिड़ी तरह उहे ऊंधा वेंदा हुआ. وقال الذين أوتوا العلم والإيمان لقد لبثتم في كتاب الله إلى يوم البعث فهذا يوم البعث ولكنكم كنتم لا تعلمون. ऐं जिन खे इल्म ईमान ॾिनो वियो उहे चवंदा, बेशक अल्लाह जे लिखियल में तव्हां मरण खां बाद उथण जे ॾींहं ताईं रहिया आहियो. सो उहो मरण खां पोइ उथण जो ॾींहुं आहे, पर तव्हां न ॼाणींदा हुयो. فيومئذ لا ينفع الذين ظلموا معذرتهم ولا هم يستعتبون. सो उन ॾींहुं ज़ालिमनि जो माफ़ी वठण उन्हनि खे कुझु फ़ाइदो न ॾींदो ऐं न उन्हनि खां रुजू करण जो मुतालबो कयो वेंदो. ولقد ضربنا للناس في هذا القرآن من كل مثل ولئن جئتهم بآية ليقولن الذين كفروا إن أنتم إلا مبطلون. ऐं बेशक असां माण्हुनि जे लाइ हिन क़ुर में हर क़िस्म जो मिसाल बयान फरमायो. ऐं जेकॾहिं तव्हां इन्हनि वटि का निशानी खणी अचो त ज़रूर काफ़िर चवंदा तव्हां त नाहियो पर बातिल ते. كذلك يطبع الله على قلوب الذين لا يعلمون. अहिड़ी तरह अल्लाह जाहिलनि जे दिलनि ते मोहर लॻाए छॾींदो आहे. فاصبر إن وعد الله حق ولا يستخفنك الذين لا يوقنون. सो सब्र कयो, बेशक अल्लाह जो वाइदो सचो आहे ऐं यकीन न करण वारा तव्हां खे कावड़ ते न उभारीन. بسم الله الرحمن الرحيم. अल्लाह जे नाले सां शुरू जेको निहायत महिरबान रहमत वारो आहे. अलिफ लाम मीम. अलिफ लाम मीम. तिल्क आयातुल किताबिल हकीम. ही हिकमत वारे किताब जूं आयतूं आहिनि. हुदन व रहमतन लिल मुहसिनीन. नेकन जे लाइ हिदायत ऐं रहमत आहिनि. الذين يقيمون الصلاة ويؤتون الزكاة وهم بالآخرة هم يوقنون. जेकी नमाज क़ाइम कंदा आहिनि ऐं ज़कात ॾींदा आहिनि ऐं आख़िरत ते यकीन रखंदा आहिनि. أولئك على هدى من ربهم وأولئك هم المفلحون. उहे ई पंहिंजी रब जी हिदायत ते आहिनि
ऐं उहे कामयाब थियण वारा आहिनि. ومن الناس من يشتري لهو الحديث ليضل عن سبيل الله بغير علم ويتخذها هزوا أولئك لهم عذاب مهين. ऐं कुझु माण्हू रांदि जूं ॻाल्हियूं ख़रीद कनि था त जीअं बग़ैर सम्झण जे अल्लाह जी वाट खां भटकाइनि ऐं उन्हनि खे मज़ाक मस्खरी बणाइनि. उन्हनि जे लाइ ज़िल्लत जो अज़ाब आहे. وَإِذَا تُتْلَى عَلَيْهِ آيَاتُنَا وَلَّى مُسْتَكْبِرًا كَأَن لَّمْ يَسْمَعْهَا كَأَنَّ فِي أُذُنَيْهِ وَقْرًا فَبَشِّرْهُ بِعَذَابٍ أَلِيمٍ. ऐं जॾहिं उन ते असां जूं आयतूं पढ़ी वेंदियूं आहिनि त वॾाई कंदे फिरी वेंदो आहे जीअं उन हिननि आयतुनि खे ॿुधो ई नाहे. ॼण उन जे कननि में बोझ आहे सो उन खे दर्दनाक अज़ाब जी ख़ुशख़बरी ॾे. إن الذين آمنوا وعملوا الصالحات لهم جنات النعيم. बेशक जिन ईमान आंदो ऐं उन्हनि चङा कम कया उन्हनि जे लाइ नेमतुनि जा बाग आहिनि. خالدين فيها وعد الله حقا وهو العزيز الحكيم. तंहिं में सदाई रहंदा ही अल्लाह जो सचो वाइदो आहे ऐं उहो ई इज़त वारो हिकमत वारो आहे. خلق السماوات بغير عمد ترونها وألقى في الأرض رواسي أن تميد بكم وبث فيها من كل دابة وأنزلنا من السماء ماء فأنبتنا فيها من كل زوج كريم. उन आसमाननि खे इन्हनि थंभनि खां बग़ैर बणायो जेकी तव्हां खे नज़र अचनि ऐं ज़मीन में जबल खोड़िया त जीअं ज़मीन तव्हां खे खणी लुॾंदी न रहे ऐं इन में हर क़िस्म जा जानवर पखेड़ियाई ऐं असां आसमान मां पाणी लाथो पोइ ज़मीन में हर नफ़ीस क़िस्म जो जोड़ो पैदा कयो. هذا خلق الله فأروني ماذا خلق الذين من دونه بل الظالمون في ضلال مبين. ही त अल्लाह जो बणायल आहे. पोइ ए मुशरिको तव्हां मूंखे का अहिड़ी शइ ॾेखारियो जेका अल्लाह खां सवाइ ॿियनि बणाई हुजे बल्कि ज़ालिम खुलियल गुमराही में आहिनि. ولقد آتينا لقمان الحكمة أن اشكر لله ومن يشكر فإنما يشكر لنفسه ومن كفر فإن الله غني حميد. ऐं बेशक असां लुकमान खे हिकमत अता फरमाई त अल्लाह जो शुक्र अदा कर ऐं जेको शुक्र अदा करे उहो पंहिंजी ज़ात जे लाइ शुक्र करे थो ऐं जेको नाशुक्री करे त बेशक अल्लाह बेनियाज़ आहे हमद जे लाइक़ आहे. وإذ قال لقمان لابنه وهو يعظه يا بني لا تشرك بالله إن الشرك لظلم عظيم. ऐं यादि कर जॾहिं लुकमान पंहिंजे पुट खे नसीहत कंदे फरमायो ऐ मुंहिंजा पुट कंहिंखे अल्लाह जो शरीक न कजां बेशक शिरक यकीनन वॾो ज़ुल्म आहे. ووصينا الإنسان بوالديه حملته أمه
حمله وهنا على وهن وفصاله في عامين أن اشكر لي ولوالديك إلي المصير. ऐं असां इंसान खे उन जी माउ पीउ जे बारे में ताकीद फरमायो। उन जी माउ कमज़ोरीअ ते कमज़ोरी सहंदे उन खे पेट में खयो ऐं उन जो खीर छॾाइण जी मुदत 2 सालनि में आहे। सो मुंहिंजो ऐं पंहिंजे वालिदैन जो शुक्र अदा कयो। मुंहिंजे ई तरफ़ मोटणो आहे। وإن جاهداك على أن تشرك بي ما ليس لك به علم فلا تطعهما وصاحبهما في الدنيا معروفا واتبع سبيل من أناب إلي ثم إلي مرجعكم فأنبئكم بما كنتم تعملون. ऐं जेकॾहिं उहे ॿई तोते कोशिश कनि त तूं कंहिं अहिड़ी शइ खे मुंहिंजो शरीक ठाहीं जंहिंजो तोखे इल्मु नाहे त उन्हनि जो चवणु न मञ ऐं दुनिया में चङी तरह इन्हनि जो साथ ॾे ऐं मुंहिंजी तरफ़ रुजू करण वारे इंसान जे रस्ते ते हल। पोइ मुंहिंजे ई तरफ़ तोखे मोटी अचणो आहे। पोइ मां तव्हां खे ॿुधाईंदुसि जेकी तव्हां कंदा हुयो। يا بني إنها إن تك مثقال حبة من خردل فتكن في صخرة أو في السماوات أو في الأرض يأت بها الله إن الله لطيف خبير. ऐं मुंहिंजा पुट, बुराई जेकॾहिं राई जे दाणे जे बराबर हुजे पोइ उहा पत्थर जे चट्टान में हुजे या आसमाननि में या ज़मीन में, अल्लाह उन खे आणींदो। बेशक अल्लाह हर सन्ही खां सन्ही शइ खे ॼाणण वारो ख़बरदार आहे। يا بني أقم الصلاة وأمر بالمعروف وانه عن المنكر واصبر على ما أصابك إن ذلك من عزم الأمور. ऐं मुंहिंजा पुट, नमाज़ क़ाइम कर ऐं चङी ॻाल्हि जो हुकुम ॾे ऐं बुरी ॻाल्हि खां मना कर ऐं तो ते जेका मुसीबत अचे उन ते सबर कर। बेशक ही हिम्मत वारनि कमनि मां आहे। ولا تصعر خدك للناس ولا تمش في الأرض مرحا إن الله لا يحب كل مختال فخور. ऐं माण्हुनि सां ॻाल्हि करण वक़्तु पंहिंजो गल मुंहुं चिबो न कर ऐं ज़मीन में अकड़जंदे न हल। बेशक अल्लाह खे हर अकड़ कंदड़ तकबर कंदड़ पसंदि न आहे। وَاقْصِدْ فِي مَشْيِكَ وَاغْضُضْ مِنْ صَوْتِكَ إِنَّ أَنْكَرَ الْأَصْوَاتِ لَصَوْتُ الْحَمِيرِ. ऐं पंहिंजे हलण में विचोली चाल सां हल ऐं पंहिंजो आवाज़ कुझु हल्को रख। बेशक सभ खां बुरो आवाज़ गदह जो आवाज़ आहे। ألم تروا أن الله سخر لكم ما في السماوات وما في الأرض وأسبغ عليكم نعمه ظاهرة وباطنة ومن الناس من يجادل في الله بغير علم ولا هدى ولا كتاب منير. छा तव्हां न ॾिठो त जेकी बि आसमाननि ऐं ज़मीन में आहिनि सभिनी खे अल्लाह तव्हां जे लाइ कम में लॻाए रखियो आहे।
ऐं उन तव्हां ते पंहिंजूं ज़ाहिरी ऐं बातनी नेमतूं पूरियूं कयूं ऐं कुझु माण्हू अल्लाह जे बारे में झगड़ो कनि था, हालांकि इन्हनि खे न इल्मु आहे न अक़ल ऐं न को रोशन किताब। وَإِذَا قِيلَ لَهُمُ اتَّبِعُوا مَا أَنزَلَ اللَّهُ قَالُوا بَلْ نَتَّبِعُ مَا وَجَدْنَا عَلَيْهِ آبَاءَنَا أَوَلَوْ كَانَ الشَّيْطَانُ يَدْعُوهُمْ إِلَى عَذَابِ السَّعِيرِ। ऐं जॾहिं इन्हनि खे चयो वञे त उन जी पैरवी कयो जेको अल्लाह नाज़िल फरमायो आहे, त चवनि था बल्कि असां त उन जी पैरवी कंदासीं जंहिं ते असां पंहिंजनि अबद दादनि खे ॾिठो। छा जेतोणीकि शैतान इन्हनि खे दोज़ख जे अज़ाब जी तरफ़ सॾींदो हुजे। وَمَن يُسْلِمْ وَجْهَهُ إِلَى اللَّهِ وَهُوَ مُحْسِنٌ فَقَدِ اسْتَمْسَكَ بِالْعُرْوَةِ الْوُثْقَى وَإِلَى اللَّهِ عَاقِبَةُ الْأُمُورِ। सो जेको पंहिंजो मुंहुं अल्लाह जी तरफ़ झुकाए ऐं उहो नेक हुजे त बेशक उन मज़बूत सहारो पकड़े वरितो ऐं सभिनी कमनि जो अंजाम अल्लाह जे ई तरफ़ आहे। وَمَن كَفَرَ فَلَا يَحْزُنكَ كُفْرُهُ إِلَيْنَا مَرْجِعُهُمْ فَنُنَبِّئُهُم بِمَا عَمِلُوا إِنَّ اللَّهَ عَلِيمٌ بِذَاتِ الصُّدُورِ। ऐं जेको कुफ्र करे उन जो कुफ्र तोखे ग़मगीन न करे, इन्हनि खे असां जे ई तरफ़ मोटणो आहे, पोइ असां इन्हनि खे ॿुधाईंदासीं जेको इन्हनि कयो हूंदो। बेशक अल्लाह दिलनि जी ॻाल्हि ॼाणे थो। نُمَتِّعُهُمْ قَلِيلًا ثُمَّ نَضْطَرُّهُمْ إِلَى عَذَابٍ غَلِيظٍ। असां इन्हनि खे कुझु फ़ाइदो वठण ॾींदासीं, पोइ इन्हनि खे सख़्त अज़ाब जी तरफ़ मजबूर कंदासीं। وَلَئِن سَأَلْتَهُم مَّنْ خَلَقَ السَّمَاوَاتِ وَالْأَرْضَ لَيَقُولُنَّ اللَّهُ قُلِ الْحَمْدُ لِلَّهِ بَلْ أَكْثَرُهُمْ لَا يَعْلَمُونَ। ऐं जेकॾहिं तूं इन्हनि खां पुछीं त आसमान ऐं ज़मीन कंहिं ठाहिया, त ज़रूर चवंदा अल्लाह। तूं फरमाए सभई तारीफ़ूं अल्लाह जे लाइ आहिनि, बल्कि इन्हनि में घणा ॼाणनि नथा। لِلَّهِ مَا فِي السَّمَاوَاتِ وَالْأَرْضِ إِنَّ اللَّهَ هُوَ الْغَنِيُّ الْحَمِيدُ। अल्लाह जो ई आहे जेको कुझु आसमाननि ऐं ज़मीन में आहे। बेशक अल्लाह ई बेनियाज़ तारीफ़ जे लाइक़ आहे। وَلَوْ أَنَّ مَا فِي الْأَرْضِ مِن شَجَرَةٍ أَقْلَامٌ وَالْبَحْرُ يَمُدُّهُ مِن بَعْدِهِ 7 أَبْحُرٍ مَا نَفِدَتْ كَلِمَاتُ اللَّهِ إِنَّ اللَّهَ عَزِيزٌ حَكِيمٌ। ऐं ज़मीन में जेतिरा वण आहिनि, जेकॾहिं उहे सभु कलम बणिजी वञनि ऐं समुंड इन जी मस, पोइ उन खां बाद उन पहिरीं मस खे 7 समुंड अञा बि वधाइनि हा, त बि अल्लाह जूं ॻाल्हियूं ख़तम न थियनि हा। बेशक अल्लाह इज़त वारो हिकमत वारो आहे। ما خلقكم ولا بعثكم إلا كنفس واحدة إن الله سميع بصير। तव्हां सभिनी जो पैदा करण ऐं क़यामत में उथारण ईअं ई आहे जीअं हिकु साह जो। बेशक अल्लाह ॿुधण वारो ॾिसण वारो आहे। ألم تر أن الله يولج الليل في النهار ويولج النهار في الليل وسخر الشمس والقمر
كل يجري إلى أجل مسمى وأن الله بما تعملون خبير. ए ॿुधण वारा, छा तूं न ॾिठो त अल्लाह रात खे ॾींहं में दाख़िल करे थो ऐं ॾींहं खे रात में दाख़िल करे थो ऐं उन सिज ऐं चंड खे कम में लॻाए छॾियो. हर हिकु मुक़रर मुद्दत ताईं हले थो ऐं ही त अल्लाह तव्हांजे कमनि खां बाख़बर आहे. ذلك بأن الله هو الحق وأن ما يدعون من دونه الباطل وأن الله هو العلي الكبير. ऐं ही इन करे आहे त अल्लाह ई हक़ आहे ऐं उन खां सवाइ जिन जे माण्हू पूॼा कनि था उहे सभु बातिल आहिनि. ऐं ही त अल्लाह ई बुलंदी वारो वॾाई वारो आहे. ألم تر أن الفلك تجري في البحر بنعمة الله ليريكم من آياته إن في ذلك لآيات لكل صبار شكور. छा तो न ॾिठो त दरिया में ॿेड़ी अल्लाह जे फज़ल सां हलंदी आहे त जीअं उहो तव्हांखे पंहिंजूं कुझु निशानियूं ॾेखारे. बेशक इन में हर वॾे सब्र करण वारे वॾे शुक्रगुज़ार जे लाइ निशानियूं आहिनि. وإذا غشيهم موج كالظلل دعوا الله مخلصين له الدين فلما نجاهم إلى البر فمنهم مقتصد وما يجحد بآياتنا إلا كل ختار كفور. ऐं जॾहिं जबलनि जहिड़ी का मौज इन्हनि ते ईंदी आहे त अल्लाह ते ई एतिक़ाद रखंदे उन खे पुकारींदा आहिनि. पोइ जॾहिं अल्लाह इन्हनि खे ख़ुश्की जी तरफ़ बचाए आणींदो आहे त उन्हनि मां कोई विच थरो रहंदो आहे ऐं असांजी आयतुनि जो इनकार सिर्फ़ हर वॾो बेवफ़ा नाशुक्रो ई कंदो. يا أيها الناس اتقوا ربكم واخشوا يوما لا يجزي والد عن ولده ولا مولود هو جاز عن والده شيئا إن وعد الله حق فلا تغرنكم الحياة الدنيا ولا يغرنكم بالله الغرور. ऐं इंसानो, पंहिंजे रब खां डिॼो ऐं उन ॾींहं जो ख़ौफ़ कयो जंहिंमें को पीउ पंहिंजी औलाद जे कमु न ईंदो ऐं न को औलाद पंहिंजे पीउ खे को नफ़ो ॾियण वारो हूंदो. बेशक अल्लाह जो वादो सचो आहे. पोइ दुनिया जी ज़िंदगी हरगिज़ तव्हांखे धोखो न ॾे ऐं हरगिज़ वॾो धोखो ॾियण वारो तव्हांखे अल्लाह जे इल्म ते धोखे में न विझे. إن الله عنده علم الساعة وينزل الغيث ويعلم ما في الأرحام وما تدري نفس ماذا تكسب غدا وما تدري نفس بأي أرض تموت إن الله عليم خبير. बेशक क़यामत जो इल्मु अल्लाह वटि ई आहे ऐं उहो ई मींहुं वसाईंदो आहे ऐं ॼाणींदो आहे जेको बि माउरनि जे पेट में आहे. ऐं को शख़्स नथो ॼाणे त उहो सुभाणे छा कमाईंदो ऐं को शख़्स नथो ॼाणे त उहो कहिड़ी ज़मीन में मरंदो. बेशक अल्लाह इल्म वारो ख़बरदार आहे. بسم الله الرحمن الرحيم
अल्लाह जे नाले सां शुरू जेको निहायत मेहरबान रहमत वारो आहे। अलिफ लाम मीम। अलिफ लाम मीम। तंजीलुल किताबि ला रैब फीहि मिर रब्बिल आलमीन। किताब जो लाहिण बेशक परवरदिगारे आलम जे तरफ़ खां आहे। अम यक़ूलून इफ्तराह बल हुवल हक़्क़ु मिर रब्बिक लितुन्ज़िर क़ौमन मा अताहुम मिन नज़ीरिन मिन क़ब्लिक लअल्लहुम यहतदून। छा इहे ही चवनि था त हिन नबी ही क़ुरान पाण ठाहियो आहे, बल्कि इहो ई तुंहिंजे रब जे तरफ़ खां हक़ आहे त जीअं तूं इन्हनि माण्हुनि खे ड्रेजारी जिन वटि तोखां पहिरियां को ड्रेजारण वारो न आयो, हिन उम्मीद ते ड्रेजार त इहे हिदायत माणनि। अल्लाहु अल्लज़ी ख़लक़स समावाति वल अर्द वमा बैनहुमा फ़ी सित्तति अय्यामिन सुम्मा इस्तवा अलल अर्श मा लकुम मिन दूनिही मिन वलिय्यिन वला शफ़ीअ अफ़ला ततज़क्करून। अल्लाह ही आहे जंहिं आसमान ऐं ज़मीन ऐं जेको बि इन जे विच में आहे सभु कुझु 6 ॾींहंनि में बणायो, पोइ अर्श ते इस्तिवा फरमायो जीअं उन जे शान जे लाइक़ आहे। उन खां सवाइ तव्हांजो को मददगार नाहे ऐं न को सिफारिश करण वारो आहे, पोइ छा तव्हां नसीहत हासिल नथा कयो? युदब्बिरुल अम्र मिनस समाई इलल अर्दि सुम्मा यअरुजु इलैहि फी यौमिन कान मिक़दारुहु अल्फ सनतिन मिम्मा तउद्दून। वो आसमान खां ज़मीन ताईं हर कम जी तदबीर फरमाए थो, सो हर कम उन ॾींहं में उन जी तरफ़ रुजू कंदो जंहिंजो मिक़दार तव्हांजी ॻणप मुताबिक़ 1000 साल आहे। ذلك عالم الغيب والشهادة العزيز الرحيم। ही आहे अल्लाह हर लिकियल ऐं ज़ाहिर ॻाल्हि खे ॼाणण वारो, इज़त वारो, रहमत वारो। الذي أحسن كل شيء خلقه وبدأ خلق الإنسان من طين। उहो ई आहे जंहिं जेका शइ ठाही खूब ठाही ऐं इंसान जी पैदाइश जी इब्तिदा मिटीअ मां फरमायाई। ثم جعل نسله من سلالة من ماء مهين। पोइ इन जो नस्ल हिकु बेक़दर पाणीअ जे खुलासे मां ठाहियाई। ثم سواه ونفخ فيه من روحه وجعل لكم السمع والأبصار والأفئدة قليلا ما تشكرون। पोइ उन खे ठीक बणायाई ऐं उन में पंहिंजी तरफ़ जो रूह फूकियाई ऐं तव्हांजा कन ऐं अखियूं ऐं दिल बणायाई, तव्हां तमामु थोरो शुक्र अदा कयो था। وقالوا أإذا ضللنا في الأرض أإنا لفي خلق جديد بل هم بلقاء ربهم كافرون। ऐं उन्हनि चयो छा जॾहिं असां मिटीअ में मिली वेंदासीं त छा वरी शुरू खां पैदा कया वेंदासीं, बल्कि इहे पंहिंजे रब जी मुलाक़ात जा मुनकिर आहिनि। قل يتوفاكم ملك الموت الذي وكل بكم ثم
ثم إلى ربكم ترجعون अव्हां फरमायो तव्हां खे मौत जो मलाइक मौत ॾे थो जेको तव्हां ते मुक़ररु आहे पोइ तव्हां पंहिंजे रब जी तरफ़ वापसि कया वेंदो ولو ترى إذ المجرمون ناكسوا رؤوسهم عند ربهم ربنا أبصرنا وسمعنا فارجعنا نعمل صالحا إنا موقنون ऐं कहिड़ी तरह तूं ॾिसी हा जॾहिं मुजरिम पंहिंजे रब वटि पंहिंजनि मथनि खे हेठि झुकायल हूंदा ऐं चवंदा हूंदा ए असांजा रब असां ॾिठो ऐं ॿुधो तूं असांखे वापसि मोकिल त जीअं नेक कम कयूं बेशक असां यकीन करण वारा आहियूं ولو شئنا لآتينا كل نفس هداها ولكن حق القول مني لأملأن جهنم من الجنة والناس أجمعين ऐं जेकॾहिं असां चाहियूं हा त हर साह खे उन जी हिदायत ॾियूं हा पर मुंहिंजी इहा ॻाल्हि तइ थी चुकी आहे त मां ज़रूर जहन्नम खे जिन्ननि ऐं इंसाननि सभिनी सां भरींदुसि فذوقوا بما نسيتم لقاء يومكم هذا إنا نسيناكم وذوقوا عذاب الخلد بما كنتم تعملون पोइ हाणे चखो हिन ॻाल्हि जो बदिलो जो तव्हां पंहिंजे उन ॾींहं जी हाज़िरी खे विसारे छॾियो हो बेशक असां तव्हां खे छॾे ॾिनो ऐं पंहिंजे अमलनि जे बदिले में हमेशा जे अज़ाब जो मज़ो चखो إنما يؤمن بآياتنا الذين إذا ذكروا بها خروا سجدا وسبحوا بحمد ربهم وهم لا يستكبرون असांजी आयतुनि ते उहे ई माण्हू ईमान आणनि था जिन खे जॾहिं हिननि आयतुनि जे ज़रिए नसीहत कई वेंदी आहे त उहे सजदे में किरी पवंदा आहिनि ऐं पंहिंजे रब जी तारीफ़ कंदे उन जी पाकाई बयानु कंदा आहिनि ऐं उहे तकब्बुर नथा कनि تتجافى جنوبهم عن المضاجع يدعون ربهم خوفا وطمعا ومما رزقناهم ينفقون इन्हनि जा पासा संदन सुम्हण जी जायुनि खां जुदा हूंदा आहिनि ऐं इहे डोड़ींदे ऐं उमीद कंदे पंहिंजे रब खे पुकारींदा आहिनि ऐं असांजे ॾिनल मां ख़ैरात कंदा आहिनि فلا تعلم نفس ما أخفي لهم من قرة أعين جزاء بما كانوا يعملون पोइ कंहिं साह खे मालूम नाहे उहा अखियुनि जी थधाण जेका इन्हनि जे लाइ इन्हनि जे अमलनि जे बदिले में लिकाए रखी आहे أفمن كان مؤمنا كمن كان فاسقا لا يستوون त छा जेको ईमान वारो आहे उहो उन वांगुरु थी वेंदो जेको नाफ़रमान आहे इहे बराबरि न आहिनि أما الذين آمنوا وعملوا الصالحات فلهم جنات المأوى نزلا بما كانوا يعملون बहरहाल जिन ईमान आंदो ऐं उन्हनि चङा कम कया त उन्हनि जे लाइ उन्हनि जे अमलनि जे बदिले में महिमानी जे तौर ते रहण जा बाग आहिनि وأما الذين فسقوا فمأواهم النار كلما أرادوا أن يخرجوا منها أعيدوا فيها
وقيل لهم ذوقوا عذاب النار الذي كنتم به تكذبون ऐं जेकी नाफ़रमान थिया त उन्हनि जो ठिकाणो बाहि आहे। जॾहिं बि इन मां निकिरण चाहींदा त वरी इन ई में मोटाया वेंदा ऐं इन्हनि खे चयो वेंदो इन बाहि जो अज़ाब चखो जंहिंखे तव्हां कूड़ो चवंदा हुयो। وَلَنُذِيقَنَّهُم مِّنَ الْعَذَابِ الْأَدْنَىٰ دُونَ الْعَذَابِ الْأَكْبَرِ لَعَلَّهُمْ يَرْجِعُونَ ऐं ज़रूर असां इन्हनि खे वॾे अज़ाब खां पहिरियां वेझड़ाई जो अज़ाब चखाईंदासीं जंहिंखे ॾिसंदड़ ॾिसी चए त उमीद आहे इहे माण्हू रुकिजी वेंदा। وَمَنْ أَظْلَمُ مِمَّن ذُكِّرَ بِآيَاتِ رَبِّهِ ثُمَّ أَعْرَضَ عَنْهَا إِنَّا مِنَ الْمُجْرِمِينَ منتقمون ऐं इन खां वधीक ज़ालिम केरु जंहिंखे उन जे रब जी आयतुनि जे ज़रिए नसीहत कई वञे पोइ बि उहो इन्हनि खां मुंहुं मोड़े। बेशक असां मुजरिमनि खां बदिलो वठण वारा आहियूं। وَلَقَدْ آتَيْنَا مُوسَى الْكِتَابَ فَلَا تَكُن فِي مِرْيَةٍ مِّن لِّقَائِهِ وَجَعَلْنَاهُ هُدًى لِّبَنِي إِسْرَائِيلَ ऐं बेशक असां मूसा खे किताब अता फरमायो सो तूं इन्हनि जे मिलण में शक न कर ऐं असां इन खे बनी इसराईल जे लाइ हिदायत बणायो। وَجَعَلْنَا مِنْهُمْ أَئِمَّةً يَهْدُونَ بِأَمْرِنَا لَمَّا صَبَرُوا وَكَانُوا بِآيَاتِنَا يُوقِنُونَ ऐं जॾहिं बनी इसराईल सबर कयो त असां इन्हनि मां कुझु माण्हुनि खे इमाम बणायो जेकी असांजे हुकुम सां रहनुमाई कंदा हुआ ऐं उहे असांजी आयतुनि ते यकीन रखंदा हुआ। إِنَّ رَبَّكَ هُوَ يَفْصِلُ بَيْنَهُمْ يَوْمَ الْقِيَامَةِ فِيمَا كَانُوا فِيهِ يَخْتَلِفُونَ बेशक तव्हांजो रब क़ियामत जे ॾींहुं इन्हनि में हिन ॻाल्हि जो फ़ैसिलो करे छॾींदो जंहिं में इहे इख़्तिलाफ़ कंदा हुआ। أَوَلَمْ يَهْدِ لَهُمْ كَمْ أَهْلَكْنَا مِن قَبْلِهِم مِّنَ الْقُرُونِ يَمْشُونَ فِي مَسَاكِنِهِمْ إِنَّ فِي ذَلِكَ لَآيَاتٍ أَفَلَا يَسْمَعُونَ ऐं छा हिन ॻाल्हि इन्हनि जी रहनुमाई न कई त असां इन्हनि खां पहिरियां केतिरियूं क़ौमूं हलाक करे छॾियूं जिन जी रिहाइशी जायुनि में इहे हलंदा फिरंदा आहिनि। बेशक इन में ज़रूर निशानियूं आहिनि पोइ छा इहे ॿुधनि नथा। أَوَلَمْ يَرَوْا أَنَّا نَسُوقُ الْمَاءَ إِلَى الْأَرْضِ الْجُرُزِ فَنُخْرِجُ بِهِ زَرْعًا تَأْكُلُ مِنْهُ أَنْعَامُهُمْ وَأَنفُسُهُمْ أَفَلَا يُبْصِرُونَ ऐं छा इन्हनि न ॾिठो त असां ख़ुश्क ज़मीन जी तरफ़ पाणी मोकिलींदा आहियूं पोइ इन मां फसल कढंदा आहियूं जंहिं मां इन्हनि जा चौपाया ऐं इहे पाण खाईंदा आहिनि सो छा इहे ॾिसनि नथा। وَيَقُولُونَ مَتَى هَذَا الْفَتْحُ إِن كُنتُمْ صَادِقِينَ ऐं इहे चवंदा आहिनि उहो फ़ैसिलो कॾहिं थींदो जेकॾहिं तव्हां सचा आहियो। قُلْ يَوْمَ الْفَتْحِ لَا يَنفَعُ الَّذِينَ كَفَرُوا إِيمَانُهُمْ وَلَا هُمْ يُنظَرُونَ अव्हां फरमायो फ़ैसिले जे ॾींहुं काफ़रनि खे इन्हनि जो ईमान आणणु नफ़ो न ॾींदो ऐं न इन्हनि खे मोहलत मिलंदी।
فأعرض عنهم وانتظر إنهم منتظرون. पोइ इन्हनि खां मुंहुं फेरे छॾ ऐं इंतज़ार कर, बेशक इहे बि इंतज़ार में आहिनि. بسم الله الرحمن الرحيم. अल्लाह जे नाले सां शुरू जेको निहायत मेहरबान रहमत वारो आहे. يا أيها النبي اتق الله ولا تطع الكافرين والمنافقين إن الله كان عليما حكيما. ए नबी, अल्लाह खां टिजंदा रहिजो ऐं काफ़रनि ऐं मुनाफ़िकनि जी ॻाल्हि न ॿुधिजो. बेशक अल्लाह इल्म वारो हिकमत वारो आहे. واتبع ما يوحى إليك من ربك إن الله كان بما تعملون خبيرا. ऐं उन जी पैरवी कंदो रहिजां जेको तुंहिंजे रब जे तरफ़ां तोखे वही कयो थो वञे. ऐं इंसानो, बेशक अल्लाह तव्हांजे कमनि खां बाख़बर आहे. وتوكل على الله وكفى بالله وكيلا. ऐं अल्लाह ते भरोसो रख ऐं अल्लाह काफ़ी कम बणाइण वारो आहे. ما جعل الله لرجل من قلبين في جوفه وما جعل أزواجكم اللائي تظاهرون منهن أمهاتكم وما جعل أدعياءكم أبناءكم ذلكم قولكم بأفواهكم والله يقول الحق وهو يهدي السبيل. अल्लाह कंहिं माण्हूअ जे अंदरि बदिलियूं न बणायूं ऐं उन तव्हांजे उन्हनि ज़ालुनि खे तव्हां जूं हक़ीक़ी माउरूं न बणायो जिन खे तव्हां माउ जीअं चओ, ऐं न उन तव्हांजे पुटेलनि खे तव्हांजो हक़ीक़ी पुट बणायो. ही तव्हांजे पंहिंजे वात जो चवणु आहे ऐं अल्लाह हक़ फरमाए थो ऐं उहो ई राह ॾेखारे थो. ادعوهم لآبائهم هو أقسط عند الله فإن لم تعلموا آباءهم فإخوانكم في الدين ومواليكم وليس عليكم جناح فيما أخطأتم به ولكن ما تعمدت قلوبكم وكان الله غفورا رحيما. उन्हनि खे संदन हक़ीक़ी पीउ जो ई चई छॾियो. इहा अल्लाह जे वेझो वधीक इंसाफ़ जी ॻाल्हि आहे. पोइ जेकॾहिं तव्हांखे इन्हनि जे पीउरनि जो इल्मु न हुजे त उहे दीन में तव्हांजा भाउर ऐं तव्हांजा दोस्त आहिनि ऐं तव्हां ते उन में को गुनाह नाहे जेका अणॼाणाई में ग़लती थी, पर उन में गुनाह आहे जंहिंजो तव्हांजे दिलनि इरादो कयो ऐं अल्लाह बख़्शण वारो महिरबान आहे. النبي أولى بالمؤمنين من أنفسهم وأزواجه أمهاتهم وأولو الأرحام بعضهم أولى ببعض في كتاب الله من المؤمنين والمهاجرين إلا أن تفعلوا إلى أوليائكم معروفا كان ذلك في الكتاب مسطورا. ही नबी मुसलमाननि जो इन्हनि जे जानुनि खां वधीक मालिक आहे ऐं संदन जूं घर वारियूं इन्हनि जूं माउरूं आहिनि.
ऐं मोमिननि ऐं मुहाजिरनि खां वधीक अल्लाह जे किताब में रिश्तेदार हिक ॿिए खां वधीक वेझो आहिनि, पर इहो त तव्हां पंहिंजे दोस्तनि ते एहसान कयो, इहो किताब में लिखियलु आहे। وَإِذْ أَخَذْنَا مِنَ النَّبِيِّينَ مِيثَاقَهُمْ وَمِنكَ وَمِن نُوحٍ وَإِبْرَاهِيمَ وَمُوسَى وَعِيسَى ابْنِ مَرْيَمَ وَأَخَذْنَا مِنْهُم مِيثَاقًا غَلِيظًا۔ ऐं ए महबूब, यादि कर जॾहिं असां नबियुनि खां उन्हनि जो अहद वरितो, ऐं तोखां ऐं नूह ऐं इब्राहिम ऐं मूसा ऐं ईसा इब्न मरियम खां अहद वरितो, ऐं असां इन्हनि सभिनी खां वॾो मज़बूत अहद वरितो। لِيَسْأَلَ الصَّادِقِينَ عَنْ صِدْقِهِمْ وَأَعَدَّ لِلْكَافِرِينَ عَذَابًا أَلِيمًا۔ त जीअं अल्लाह सचनि खां इन जे सच जो सवाल करे ऐं उन काफ़िरनि जे लाइ दर्दनाक अज़ाब तयार करे रखियो आहे। يا أيها الذين آمنوا اذكروا نعمة الله عليكم إذ جاءتكم جنود فأرسلنا عليهم ريحا وجنودا لم تروها وكان الله بما تعملون بصيرا۔ ऐं ईमान वारो, पंहिंजे पाण ते अल्लाह जो एहसान यादि कयो जॾहिं तव्हां ते कुझु लश्कर आया, सो असां इन्हनि ते तूफ़ान ऐं उहे लश्कर मोकिलिया जेकी तव्हां खे नज़र न आया, ऐं अल्लाह तव्हां जे कमनि खे ॾिसी रहियो आहे। إذ جاءوكم من فوقكم ومن أسفل منكم وإذ زاغت الأبصار وبلغت القلوب الحناجر وتظنون بالله الظنونا۔ जॾहिं काफ़िर तव्हां ते तव्हां जे मथां खां ऐं तव्हां जे हेठां खां आया, ऐं जॾहिं अखियूं वाइड़ी थी वयूं ऐं दिलियूं निड़िन वटि अची वयूं, ऐं तव्हां अल्लाह सां तरह तरह जा गुमान करण लॻो। هنالك ابتلي المؤمنون وزلزلوا زلزالا شديدا۔ उते ई मुसलमाननि खे आज़मायो वियो ऐं उन्हनि खे ख़ूब सख़्तीअ सां लोॾियो वियो। وإذ يقول المنافقون والذين في قلوبهم مرض ما وعدنا الله ورسوله إلا غرورا۔ ऐं जॾहिं मुनाफ़िक ऐं जिन जे दिलनि में मर्ज़ हो, उहे चवण लॻा, अल्लाह ऐं उन जे रसूल असां सां धोखे जो वादो कयो आहे। وإذ قالت طائفة منهم يا أهل يثرب لا مقام لكم فارجعوا ويستأذن فريق منهم النبي يقولون إن بيوتنا عورة وما هي بعورة إن يريدون إلا فرارا۔ ऐं जॾहिं इन्हनि मां हिकिड़े टोले चयो, ऐ मदीने वारो, हिते तव्हां जे रहण जी जाइ नाहे, सो तव्हां वापसि हलो। ऐं इन्हनि मां हिकिड़ो टोलो नबीअ खे इहो चई इजाज़त घुरी रहियो हो त बेशक असांजा घर बिना हिफ़ाज़त जे आहिनि, हालांकि इहे बिना हिफ़ाज़त जे न हुआ, उन्हनि त सिर्फ़ भॼण थी चाहियो। ولو دخلت عليهم من أقطارها ثم سئلوا الفتنة لآتوها وما تلبثوا بها إلا يسيرا۔ ऐं जेकॾहिं इन्हनि ते मदीने जे मुख़्तलिफ़ तरफ़नि खां फ़ौजूं अचनि हा, पोइ इन्हनि खां फितने जो मुतालबो कयो वञे हा, त ज़रूर इन्हनि जो मुतालबो पूरो कनि हा ऐं इन में देर न कनि हा, पर थोरी।
ولقد كانوا عاهدوا الله من قبل لا يولون الأدبار وكان عهد الله مسؤولا ऐं बेशक इन खां पहिरियां इहे अल्लाह सां अहद करे चुका हुआ त पुठी न फेरींदा ऐं अल्लाह जे वाइदे जे बारे में पुछियो वेंदो قل لن ينفعكم الفرار إن فررتم من الموت أو القتل وإذا لا تمتعون إلا قليلا अवां फरमायो जेकॾहिं मौत या क़त्ल खां भॼी रहिया आहियो त हरगिज़ तव्हां खे इहो भॼण नफ़ो न ॾींदो ऐं उन वक़्त बि तव्हां खे थोरी दुनियाई फ़ाइदो हासिल करण जे लाइ ॾिनी वेंदी قل من ذا الذي يعصمكم من الله إن أراد بكم سوءا أو أراد بكم رحمة ولا يجدون لهم من دون الله وليا ولا نصيرا अवां फरमायो उहो केरु आहे जेको तव्हां खे अल्लाह खां बचाईंदो जेकॾहिं उहो तव्हां जो बुरो चाहे या तव्हां ते रहम फरमाइण चाहे ऐं उहे अल्लाह खां सवाइ कोई हामी न लहंदा ऐं न ई मददगार قد يعلم الله المعوقين منكم والقائلين لإخوانهم هلم إلينا ولا يأتون البأس إلا قليلا बेशक अल्लाह तव्हां मां उन्हनि माण्हुनि खे ॼाणे थो जेकी ॿियनि खे जिहाद खां रोकनि था ऐं पंहिंजे भाउरनि खे चवनि था असांजी तरफ़ हलिया अचो ऐं उहे लड़ाई में थोरा ई अचनि था أشحة عليكم فإذا جاء الخوف رأيتهم ينظرون إليك تدور أعينهم كالذي يغشى عليه من الموت فإذا ذهب الخوف سلقوكم بألسنة حداد أشحة على الخير أولئك لم يؤمنوا فأحبط الله أعمالهم وكان ذلك على الله يسيرا तव्हां जे मथां बुखुल कंदे ईंदा आहिनि पोइ जॾहिं ख़ौफ़ जो वक़्तु ईंदो आहे त तूं इन्हनि खे ॾिसंदे त तुंहिंजे तरफ़ ईअं नज़र कनि था जो इन्हनि जूं अखियूं फिरी रहियूं आहिनि जीअं कंहिं ते मौत शायल हुजे पोइ जॾहिं ख़ौफ़ जो वक़्तु निकिरी वञे थो त माले गनीमत जी लालच में तेज़ ज़बानुनि सां तव्हां खे ताना ॾियण लॻनि था इन्हनि माण्हुनि ईमान आंदो ई नाहे सो अल्लाह इन्हनि जा अमल बर्बाद करे छॾिया ऐं इहो अल्लाह ते घणो आसान आहे يحسبون الأحزاب لم يذهبوا وإن يأتي الأحزاب يودوا لو أنهم بادون في الأعراب يسألون عن أنبائكم ولو كانوا فيكم ما قاتلوا إلا قليلا इहे समझी रहिया आहिनि त लश्कर अञा न विया ऐं जेकॾहिं इहे लश्कर ॿीहर अचनि त इन्हनि जी ख़्वाहिश हूंदी त काश इहे कंहिं ॻोठ में हुजनि हा ऐं उतां ई खां तव्हां जे ख़बरुनि जे बारे में पुछनि हा ऐं जेकॾहिं इहे तव्हां में रहनि हा त तॾहिं बि थोरा ई विढ़नि हा لقد كان لكم في رسول الله أسوة حسنة لمن كان يرجو الله واليوم الآخر وذكر الله كثيرا बेशक तव्हां जे लाइ अल्लाह जे रसूल में बहितरीन नमूनो मौजूद आहे इन जे लाइ जेको अल्लाह ऐं आख़िरत जे ॾींहं जी उम्मीद रखे थो ऐं अल्लाह खे घणो यादि करे थो ولما
فلما رأى المؤمنون الأحزاب قالوا هذا ما وعدنا الله ورسوله وصدق الله ورسوله وما زادهم إلا إيمانا وتسليما ऐं जॾहिं मुसलमाननि लश्कर ॾिठा त चवण लॻा ही आहे उहो जंहिंजो असांखे अल्लाह ऐं उन जे रसूल वादो ॾिनो हो ऐं अल्लाह ऐं उन जे रसूल सच फरमायो हो ऐं इन ॻाल्हि उन्हनि जे ईमान ऐं अल्लाह जी रिज़ा ते राज़ी थियण खां अञा वधीक वधाए छॾियो من المؤمنين رجال صدقوا ما عاهدوا الله عليه فمنهم من قضى نحبه ومنهم من ينتظر وما بدلوا تبديلا मुसलमाननि में कुझु अहिड़ा मर्द आहिनि जिन हिन अहद खे सचो करे ॾेखारियो जेको इन्हनि अल्लाह सां कयो हो सो इन्हनि मां को पंहिंजी बास पूरी करे चुको ऐं को अञा इंतज़ार करे रहियो आहे ऐं इहे बिल्कुलु न बदिलिया ليجزي الله الصادقين بصدقهم ويعذب المنافقين إن شاء أو يتوب عليهم إن الله كان غفورا رحيما त जीअं अल्लाह सचनि खे इन्हनि जे सच जो सिलो ॾे ऐं मुनाफ़िकनि खे अज़ाब ॾे जेकॾहिं चाहे या इन्हनि खे तौबा जी तौफ़ीक़ ॾे बेशक अल्लाह बख़्शण वारो महिरबान आहे ورد الله الذين كفروا بغيظهم لم ينالوا خيرا وكفى الله المؤمنين القتال وكان الله قويا عزيزا ऐं अल्लाह काफ़िरनि खे इन्हनि जे दिलनि जे साड़ सां गॾु वापसि मोटायो इन्हनि खे कुझु बि भलाई न मिली ऐं अल्लाह मुसलमाननि जे लाइ लड़ाई में काफ़ी थी वियो ऐं अल्लाह कुव्वत वारो इज़त वारो आहे وأنزل الذين ظاهروهم من أهل الكتاب من صياصيهم وقذف في قلوبهم الرعب فريقا تقتلون وتأسرون فريقا ऐं जिन किताब वारनि उन्हनि मुशरिकनि जी मदद कई हुई अल्लाह इन्हनि खे संदन किलअन खां लाथो ऐं इन्हनि जे दिलनि में रोब विझी छॾियो इन्हनि मां हिकु टोले खे तव्हां क़त्ल कयो था ऐं हिकु टोले खे कैद कयो था وأورثكم أرضهم وديارهم وأموالهم وأرضا لم تطئوها وكان الله على كل شيء قديرا ऐं अल्लाह तव्हां खे इन्हनि जे ज़मीन ऐं इन्हनि जे मकाननि ऐं इन्हनि जे मालनि जो वारिस बणायो ऐं उन ज़मीन जो बि जंहिं ते तव्हां अञा कदम न रखियो आहे ऐं अल्लाह हर शइ ते क़ादिर आहे يا أيها النبي قل لأزواجك إن كنتن تردن الحياة الدنيا وزينتها فتعالين أمتعكن وأسرحكن سراحا جميلا ऐं नबी पंहिंजे बीबियुनि खे फरमाए जेकॾहिं तव्हां दुनिया जी ज़िंदगी ऐं उन जी आराइश चाहियो थियूं त अचो त जीअं मां तव्हां खे माल ॾियां ऐं तव्हां खे चङी तरह छॾे ॾियां وإن كنتن تردن الله ورسوله والدار الآخرة فإن الله أعد للمحسنات منكن أجرا عظيما ऐं जेकॾहिं तव्हां अल्लाह ऐं उन जे रसूल
ऐं आख़िरत जो घर चाहियो थियूं त बेशक अल्लाह तव्हां मां नेकियूं करण वारनि जे लाइ वॾो अजर तयार करे रखियो आहे। يا نساء النبي من يأت منكن بفاحشة مبينة يضاعف لها العذاب ضعفين وكان ذلك على الله يسيرا۔ ए नबीअ जी बीबियूं, जेका तव्हां मां हया जे ख़िलाफ़ का खुली जुरअत करे त उनखे ॿियनि जे मुक़ाबले में ॿीणो अज़ाब ॾिनो वेंदो ऐं इहो अल्लाह ते घणो आसान आहे।